माण्हूअ जी शख़्सियत हुन जे कमकार तोड़े माहौल ऐं समाज में वॾी अहमियत रखे थी। शख़्सियत जे हवाले सां जेकॾहिं कंहिं औरत तोड़े मर्द में का बि खोट हुजे त उहा अहसासे कमतरीअ जो सबबु बणबी आहे, जेको हिकु ख़तरनाक मर्ज़ आहे। ईअं नाहे त अणवणंदड़ नज़र ईंदड़ या पुरकशिश नज़र न ईंदड़ माण्हू समाज लाइ कुझु बि नथो करे सघे या लाज़मी तौर ते इहो अहसासे कमतरी जो शिकार ई बणिबो। कंहिं बि महरूमीअ जो शिकार माण्हू बि ख़ुदि एतमादीअ ज़रिए समाज में वॾो नालो करे सघे थो, पर असांजो मक़सदु सुठी सिहत ऐं सुठी शख़्सियत बहितर बणाइण जे ख़्वाहिशमंदनि जी मदद करणु आहे, जंहिंजी जिथे किथे अॼुकल्ह घणी ज़रूरत पवे थी। हूअं त घणा ई पर आम तौर ते टे अहम मसइला माण्हूअ खे मुंझाए विझंदा आहिनि ऐं सभु को चाहींदो आहे त उहो उन्हनि मां छुटकारो माणे या वरी उन्हनि खां बचियल रहे। हर माण्हूअ जी ख़्वाहिश हूंदी आहे त उहो ख़ूबसूरत नज़र अचण समेत उन जे चहिरे, ॿाहुनि ऐं जिस्म जे ॿियनि उज़वनि जी चमड़ी साफ़ ऐं बेदाग हुजे। केतिरा ई माण्हू मौसम ऐं माहौल जी गदिलाण जे करे ख़ूबसूरतीअ जा रुगो ख़्वाहिशमंद ई रहियल हूंदा आहिनि, जॾहिं त उहे केतिरा ई जतन कंदा रहंदा आहिनि, पर उन्हनि जो मसइलो हल नाहे थींदो। हाज़मे जी ख़राबी मादे जे करे थींदी आहे। मादे खे सभिनी बीमारियुनि जी माउ चयो वञे थो। जेकॾहिं कंहिं माण्हूअ जो मादो ख़राब हुजे त उनखे को बि खाधो पीतो वणंदो ई नाहे ऐं उन्हनि जी ज़िंदगी बेचैनीअ में गुज़रंदी रहंदी आहे। उहा त उन्हनि खे ई ख़बर हूंदी जेके इन मसइले सां मुंहुं ॾींदा हूंदा या ॾेई चुका हूंदा। टियों ऐं आख़िरी मसइलो आहे माण्हूअ जो वधियल वज़न। इहा हिकु अहिड़ी बीमारी आहे जेका पिणु केतिरनि ई बीमारियुनि खे जनम ॾिए थी। वज़न वधण सां ब्लड प्रेशर, शुगर ऐं डिप्रेशन जूं बीमारियूं थियनि थियूं, जंहिंजे लाइ गहरियुनि ऐं नुक़सानकार दवाउनि जो इस्तेमालु करणु मजबूरी ऐं ज़रूरी बणिजी वञे थो, पर पोइ बि अहिड़नि मर्ज़नि मां मुकमल तौर ते जिंद आजी नाहे थींदी। ॼाणायल टिनी मसइलनि जो माण्हूअ जी शख़्सियत ते सिधो संओं असरु पवंदो आहे। जेकॾहिं कंहिं माण्हूअ जे चहिरे ऐं चमड़ीअ ते के दाग आहिनि, उन्हनि जो चहिरो ख़ूबसूरत ऐं पुरकशिश नज़र नथो अचे त उहे महफ़िलुनि, दोस्तनि ऐं अज़ीज़नि में शर्म महसूस कंदा आहिनि। हूअं त हाज़मो ख़राब हुजणु हिकु मर्ज़ आहे, पर जेकॾहिं कंहिं माण्हूअ जो हाज़मो ख़राब हुजे त उहो कंहिं बि जाइ ते सुकून सां वेही नाहे सघंदो, जंहिंजे करे बि उन जे आस पास वारे माण्हुनि में मथस टोकूं थींदियूं रहंदियूं आहिनि ऐं शख़्सियत मुतासिर थींदी आहे। वज़न वधण त आहे ई शख़्सियत ते ॿधल। वाधू वज़न वारा माण्हू दोस्तनि, यारनि, तोड़े पाड़ेसिरनि समेत भाइरनि ऐं भेनरुनि तरफ़ां बि सख़्त तनक़ीद जो निशानो बणाया वेंदा आहिनि। इन सां गॾु ऑफिसुनि, गॾिजाणियुनि ऐं शादियुनि जी तक़रीबुनि में उन्हनि जी शख़्सियत जेका मुतासिर थींदी आहे, उहा त उन्हनि खे ई ख़बर हूंदी। इन्हनि टिनी मसइलनि जे लाइ असां हिते अव्हां खे टे नंढा तरीक़ा ॿुधाईंदासीं, जिन ते अमल करे तव्हां पंहिंजी ज़िंदगी तब्दील करे सघो था। उहे तरीक़ा न घणनि ख़र्चनि वारा आहिनि, न ई घणी महिनत वारा ऐं न ई को नुक़सान ॾींदड़। लीमो ऐं खीरो सवलाईअ सां हर हंधि मिली सघनि था। खीरे जो जूस कढी उन में लीमे जी रस विझी पीअण सां चहिरे जी चमड़ी साफ़ थी वेंदी आहे। खीरो ऐं लीमो हूअं बि केतिरा ई फ़ाइदा ॾींदड़ आहिनि। इहो ई सबबु आहे जो उन्हनि ॿिन्ही खे मुंहं ऐं जिस्म जे ॿी चमड़ीअ ते मले बि इस्तेमालु कयो वञे थो। पर असां जेको हिते शरबत ॿुधाए रहिया आहियूं, उहो बिना कंहिं नुक़साननि वारो अहिड़ो शरबत आहे जेको लगातार पीअण सां तव्हांजी चमड़ी साफ़ शफ़ाफ़ बणिजी वेंदी ऐं तव्हांजो चहिरो पुरकशिश नज़र ईंदो। लीमे खे छॾे करे बि जेकॾहिं फूदने जे फ़ाइदनि जो ज़िक्र कजे त बहस वधी वेंदो। इन लाइ हिते सिर्फ़ु एतिरो यकीन ॾियारिजे थो त लीमे ऐं फूदने जी रस साॻिए ई मथे तरीक़े सां कढी पीअण सां कुझु ई ॾींहंनि में तव्हांजो हाज़मो सही थी वेंदो। उन्हनि जी रस पीअण सां को बि नुक़सान नाहे थींदो। सुंढ जा फ़ाइदा बि केतिरा ई हूंदा आहिनि, जेके असां केतिरा ई भेरा ॿुधाए बि चुका आहियूं। सुंढ हर घर जे रंधिणीअ में सवलाईअ सां मिली वेंदी आहे ऐं खाधनि में इस्तेमालु कई वञे थी। जेकॾहिं लीमे जी रस में सुंढ खे मिलाए पीजे त थोरनि ई ॾींहंनि में वज़न घटि थियण लॻंदो। इहो शरबत वज़न घटाइण लाइ जादुई असर रखंदो आहे। ॼाणायल शरबत लगातार पीअण वारनि माण्हुनि खे सिहत जा ॿिया पिणु केतिरा ई फ़ाइदा मिलंदा आहिनि। इहो यादि रखियो वञे त ॼाणायल टई मसइला रुगो मसइला आहिनि। इहे कंहिं बि हवाले सां माण्हूअ में को एब नाहिनि। इन लाइ कोशिश करे उन्हनि मसइलनि मां जिंद छॾाइजे, पर उन्हनि खे महरूमी कॾहिं बि न सम्झियो वञे।